10 रुपया ल देखात तेला देख, अतना भी ना। त 20 रुपया का कर, 20 रुपया ल दी बहिनी वाला। भैया राखी के बंधन को निभाना। हो, अभी हमर भाई ह दान दक्षिणा करत हे। का तीनों झन के? एक झन। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर एक नवा ब्लॉग वीडियो म। त संगवारी हो, कैसे हो आप मन? सब बने बने हो नी? आशा करत हों आप सब झन बने बने हो, कुशल मंगल हो संगवारी हो। त संगवारी हो, आज हरे रक्षाबंधन के तिहार, त आप जम्मो संगवारी मन ला रक्षाबंधन के गाड़ा गाड़ा बधाई अउ शुभकामनाएं संगवारी हो। आज आदिवासी दिवस घलो हरे, विश्व आदिवासी दिवस, ओकरो गाड़ा गाड़ा बधाई संगवारी हो आप मन ला। तो संगवारी हो, मैं फुल फाइनल रेडी हो चुके हों, देख सकथो आप मन हा। तो अभी हमन हा भाई मन ला राखी बांधबो, काबर कि ओमन हा वो अपन ससुराल जाए बर जल्दी जल्दी करत हे और काम भी हावे जल्दी से। तो फिर भाई बोलत हे जल्दी मोर राखी बांधो, फिर मैं जाहूँ, इसे करके। तो हमन सब झन रेडी हो चुके हैं संगवारी हो, और पूरा मैं हा भगवान मन में राखी वाखी चढ़ा चुके हवं। मैं कुछ ब्लॉग शूट नहीं करों, अभी स्टार्ट करत हों संगवारी हो, काबर कि थोड़ा बिजी रहे हवं। त चलो संगवारी हो, का का तैयारी होय तेला आप मन ला आगे दिखात हों। त चलो आगे दिखात हों, बने रहा आप मन। ओती देख सकत हो आप मन हा, ओती वहाँ हमर पुचरू रेडी हो गे अउ राखी घलो बंधवा डले संगवारी हो। अब एती हमन के राखी के तैयारी चलत हे। ये दे हा अपन मइके जाए के तैयारी चलत हे। अब ये हा कपड़ा ल देखावत, कपड़ा पैक करत संगवारी हो, कपड़ा पैक करना हे। अब ये दे मोर एक ठन, एला जानत हे कौन सा कपड़ा हरे तेला। हाँ, अच्छा दिखे हो कपड़ा हा। बताहू संगवारी हो, कैसे दिखत हो कपड़ा हा तेला कमेंट में। अउ ये वाला कपड़ा ला लेके जाहूँ मोर, एला जानत हो कौन से, कहाँ दे रहिसे कपड़ा ला, मोर बर्थडे टाइम मोर फ्रेंड दे रहिसे मोला। अउ ये दे मोर बड़े वाली बहिनी के कपड़ा, ये दे जोला हमन कल लेके जात हन, हमर कल के लिए। अउ आज के लिए दिखात हों, मतलब फाइनल लुक मोर देख सकत हो। ये दे, ये दे, अउ एती ये दे राखी, तीनों भाई हमर सब्बो झन बर देख सकत हो आप मन हा। मोर राखी ये हरे संगवारी हो, मोर भाई मन बर ले हों, ये मन ला राखी ले दे, अउ ये भाभी मन बर राखी ये दे। तो चलो बांधथन, अब मैं हा पूजा पाठ कर डले हों। तो चलो संगवारी हो, बने रहा अपन ब्लॉग में, आगे राखी बांधथन। आप मन ला मोर मेहंदी ल दिखात हों, देख सकत हो। ये दे, एकदम सिंपल सादा डाले हों, ज्यादा डाले के मन नहीं करत रहिसे ए टाइम। एला देख ले, मटमटी रेडी हो गे ने। मइके जाए बर रेडी हो गे, सब झन मइके जाए बर रेडी हो। तो चलो संगवारी हो, बने रहा अपन ब्लॉग में। तो हमर भैया अउ भौजी बैठ चुके हवय। जल्दी जल्दी निकाल ले रही। त चलो संगवारी हो, बने रहा अपन ब्लॉग में, मैं दिखात हों आप मन ला। चलो, अब ये राखी बांध, 10 रुपया ल देखात तेला देख, अतना भी ना। त 20 रुपया का कर, 20 रुपया ल दी बहिनी वाला। त संगवारी हो, अभी मोर बड़े बहिनी हा बांधत हे राखी, अउ इधर हमन खड़े हवन। मोर अभी का कथे, थोड़ा कैमरा इशू चलत हे, अउ ओती हाथ राखी बांध। ये दे। देखो संगवारी हो, अउ वो इतना खुश हे ना, यहाँ देला देख, पूरा तुलमुलहा हो गे हे, अउ एकदम खुशी खुशी मा हवे डहन। अउ बाबा नीनी अउ मोर सेम सेम कपड़ा संगवारी, पिंक पिंक। ये देखो, चलो बने रहो आप मन ब्लॉग में। तो इधर हमर घर भाभी ला राखी बांधत हे, ओकर खुशी ल देख पहली। बाप रे, का लाहस त अपन ननन मन बर? काबर नी लाहस त? अच्छा, भाभी मन के काम हे देना, ननन मन के काम नो हरे देना, भाभी मन देथे। रसगुल्ला। तो संगवारी हो, भैया मेरे, भैया मेरे, राखी के बंधन को निभाना। पैसा नहीं मिलेगा। 20 रुपये, 20 रुपये। 10 के दो, 10 के दो कहीं ना। ओनली 20 रुपये ना। वो इसलिए तो, ये तो नहीं दे रही, मैं भी बना रहा हूँ। त संगवारी हो, मैं अभी अपन छोटे भाई, मतलब छोटे हरे हा, मोर से नहीं, मोर भाई बड़े एक झन अउ हावय तेकर से, और मैं राखी बांधत हूँ। बहुत राखी एकदम मस्त। अरे मोर भौजाई के राखी। ये यार तो नोनी रोवत। राखी नहीं बंधाएगा। नोनी रोवत संगवारी हो, नहीं बांधे की। चल, एक ठन फोटो खिंचा। अरे, कसी राखी बांधत हे, मैं बांध चुकी हूँ, अभी जस्ट मैं बांधे हूँ संगवारी, आप मन देखे हो ब्लॉग में। अउ कसी से बांधत हे। त कैसे अलग-अलग मिठाई खवाई तुमन ला? ए हमर घर बाबू के राखी दिखा, त ए देख सकथो संगवारी हो, एडी के राखी हरे ह। महू एल देखे हूँ, काली दिखत भी नहीं है। एकदम सुंदर हे संगवारी हो राखी ह। अब ए बांधत अभी एक झन ह। मेरा बांधो हाथ। देख सकथो आप मन ह। त चलो संगवारी हो, बने रहो अपन आगे ब्लॉग में। कोन कोन ला बांधत हन राखी, आप मन ला दिखाहूँ सब झन ला। अभी बड़े भैया अउ बड़े वाली भाभी आए नहीं है, ये मन ला जाना है, इसे करके मन ला जल्दी बांधत हवन। तान ओकर बाद ओमन ला बांधबो संगवारी हो। तो चलो संगवारी हो, बने रहो अपन ब्लॉग में। यो हवा घर हवा नीनी हम राखी बांधत हे अपन भाई ला, देख सकथो कितना क्यूट क्यूट दिखत। बाबू तू मत पकड़ बेटा, ये कोनी भाना भैया मेरे राखी के। ओ खुश हो तोला देखना, ओकर खुशी ल तो देख। टिक्की लगा दो बेटी, टिक्की। अरे हाँ, लाथे टिक्का लगा बर, छोड़ ना। ले कोई बात नहीं, लगाही का भाई में तो लगाते। ये अब वो लगाही। अरे लगान देखना यार। अरे दाद रे, बाबू की स्माइल ल देख, दिखा बेटा, फुल स्माइल मारत हे। हाँ चलो नीनी के में लगा दो। नीनी के में लगा दो। ये। चल बाबू। नहीं। चलो राखी बांधो। नहीं, नहीं, नहीं करूँगा, पैसा नहीं। पकड़, पकड़ इसको, पकड़। इसको पकड़। छोड़ ना, छोड़ ना, ते छोड़ दे ना, छोड़ ना। ऐसे कर, ऐसे कर। चलो भैया को बांधो। बांध, भाई, बांध, बांध। हटा, तोर बाल खावत रे। चल ये दई, मोर लइका या, एक नंबर बांधथे अपन भाई राखी। चल पकड़ ना रे, ले पकड़। अच्छा बांध बेटी, बांध, हैं? पकड़। हाँ, बांध दे बेटी, बांध दे। ए दई, ए दई, हटा, हाथ ला हटा, जल्दी हट। ये। अब इधर, इधर, इधर। दिखा बाबू, दिखा। देखो संगवारी हो, मोर नीनी अउ बाबू एक नंबर राखी बांधत, एकदम सुंदर दिखत हे दोनों झन, एकदम क्यूट क्यूट से। ये फोटो खींचे दोनों झन के वास्ते। बांधो। ये देखो संगवारी हो। रुक ना, रुक ना, बांध दे। ये गठान पा, गठान। ओला का छोड़ावे। एकदम कड़ी संगवारी हो, अभी हमर भाई ह दान दक्षिणा करत हे। का तीनों झन के, एक झन के 500 होना। बस, बस। अउ तोर बीवी के सेती। अरे वाह, मिल गे। एक झन के अउ मांग। तो संगवारी हो, देख सकत हो हमर भाई दे। तो देख सकत हो, ये दे हमर बाबू ह दिसे नीनी ला पैसा। कतना रुपया दे हस बेटा? नहीं जाना कहाँ थे। कैसा लगा एकर खुशी ल देख, पैसा पाके फुल खुश। मजा आया। ये मन ह बड़े भाई के संग राखी बंधवात हन, आप मन ह देख सकत हो, ये दे सब झन बांधत हन। हमन घर में बनाए संगवारी हो रसगुल्ला, ये दे देख सकत हो। ये देख सकत हो। चलो संगवारी हो, बने रहो अपन आगे ब्लॉग में देखो। लाइन से बांधत हवे वो दे। मैं बांध डले, आप मन देखियो, मैं कुछ बोले नहीं हूँ। बांधे चुपचाप राखी, देखियो आप मन, ये जब बांधत हे झन राखी। हाँ, सब झन के। कैसे हाँसत तेला देख ला। निन्नी, निन्नी, हाय बोलो, हाय। ऐसा हाय करो तो। हाय। तो संगवारी तो संगवारी हो, हमन एक जात हन अभी हमर भाई, चारू भाई ला बांधे बर राखी। चलो चलथन हमन ही यहाँ दे। चलो चलथन संगवारी हो, अभी चारू बांधबो, फिर सीधा हमर भाई मन ला बांधबो, ओती पीछू आना होही तेला, तहन घूमो जाबो। चलो। गाना गाओ का? भैया मेरे राखी के बंधन। ए ना भाई, छोटे भाई है का? दूसरा गाना छोटे, गाना। हाँ। तुमन बड़े दीदी हरो। हाँ। हम भी मन ला रक्षा करे लागी एकर पीछे लागल। का गाना गाथे रे? बा, छोटे भाई मन बर। ए बाबू। चलो, अपन अपन राखी उठाओ और राखी बांधो। नान दिखाओ। तो राम भगवान वाला राखी ले हो। राम भगवान एकर मन के रक्षा करे। नान बुचू मन से। तुमन कहू। वही तो बात होता। नहीं है, राम भगवान वाला कोई ना तो ना। दिखा। भगवान रक्षा करे। एती जा। काकर है गिरे? हम लोग भोरहा में एक ही ठोला करे। अब हमें जानत नहीं है। यहू बैठ गए का? अब यहू बैठ गए। ले कहीं नहीं, एक झन बांधिस ना बहुत। ला, चल। सबो छोड़ दे, एक ठन खिला दे। एक ठन खिला दे। आहा। आहा, मुंह में एक ठन जाही रे। एक एक ठन। हो, त अभी सब झन ला राखी बांधे के बाद हमन फाइनली हमन एक दूसरा ला बांधबो संगवारी हो, बहिनी बहिनी। हमन हर साल बांधथन एक दूसरा, बहिनी बहिनी बांधथन संगवारी हो। आप मन ह कोन कोन बांधथो तेला कमेंट करके पहले बताओ। त चलो संगवारी हो, बांधथन राखी। छूट जाएगा, नहीं छूटेगा। छूट गई। ओ, सब चले गए। इंटरव्यू के लिए बहिन मन हो। एनर्जी कम ना पड़े। Zero added sugar and high protein. त संगवारी हो, मैं अपन बहिनी मन ला राखी बांधत हव, अउ आप मन ह कोन कोन अपन अपन बहिनी मन ला राखी बांधथव, कमेंट करके बताओ। तो मिठाई खिलाओ। तो संगवारी हो, यहाँ पास मोला मिलिस हे गिफ्ट, अउ गिफ्ट म रहिस हे एक ठो सूट, जो कि बहुत ही सुंदर रहिस हे संगवारी हो। अउ मोर छोटे वाले बहिनी ह मोला दिस हे किटकैट चॉकलेट अउ डेयरी मिल्क, अउ साथ में दिस हे संगवारी हो 21 रुपया पैसा। एकदम मुश्किल से ओकर जेब से निकले 21 रुपया पैसा, देख सकथो आप मन ह। पैसा नहीं दे हे, बाद में दिही। तो चलो संगवारी हो, बने रहो आप मन आगे ब्लॉग में देखो। तो यहाँ दे राखी बांधत हमन ला। मम्मी, लगा दे। राखी। माँ, मिठाई ला तो। हाँ ना यार, ये चॉकलेट ला खवाबे ले। हमन चॉकलेट खाबो। खोजे, बिलाई पैसा खोजे। ये रे, 1 रुपया। हाँ, देखो कैसे 1 रुपया धरा। हाँ ना। धरा, धरा। देख सकते हो। ये दई 1 रुपया ल देही। ले रे। माँ, मिठाई लागत होता? नहीं, मतलब, चॉकलेट ला खवाबे। तू ही तो बोले कब से। बांधत हे अभी सब, सब। सबो झन ला राखी बांध रहे, ए तरफ के घर वाले मन ला, जतना झन हे मोर भाई मन हा, जति जति रिहिस सब झन ला बांध रहे संगवारी हो। अपन बहिनी मन ला घलो बांध ले। मोर बहन सूट दे हे संगवारी हो, बड़े वाली हा जो हे वो सूट दे हे, एकदम सुंदर से हे सूट हा। अउ ला मैं हा एकदम सोचत रहे हूँ कि ऐसे टाइप के सूट खरीदूँ, ऐसे करके वैसे टाइप के सूट मिले हे मोला। बहुत ही अच्छा है संगवारी हो। मैं हा ज़्यादा शूट नहीं करे उतना टाइम, काबर कि हम बांधत रहे, ओकर वजह से भूख भी लगत रहिस हे। तो संगवारी हो, आज के ब्लॉग आप मन ला कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताओ। आप मन ला कैसे कैसे राखी रक्षाबंधन के त्योहार मनाहो, ओला भी कमेंट करके बताओ संगवारी हो। और नेक्स्ट पार्ट में हमन ला कुछ दूसरा देखे बर मिली, हमन अभी जात हन गाँव, तो आप मन ला आगे के ब्लॉग नेक्स्ट ब्लॉग में देखे बर मिली। तो तब तक मोर चैनल ला सब्सक्राइब कर ले रहो, काबर मोर नया नया वीडियो के अपडेट आप मन ला सब्सक्राइब करे के बाद और बेल आइकन क्लिक करे के बाद ही मिली संगवारी हो। तो आप मन हा सब्सक्राइब कर लू संगवारी हो, वीडियो पसंद आई तो लाइक कमेंट शेयर जरूर कर दू, चैनल में नवा हो सब्सक्राइब कर दू, बेल आइकन ला घलो दबा दू, ताकि मोर नवा नवा वीडियो के अपडेट आप मन तक पहुंच जाए। तो चल संगवारी हो, मिलथन आप मन से नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।